सारे गामां के मजाक देखण आळां नै म्हारी राम राम। बिमला, तन्नै कोई लड़ोकली लुगाई देखी है? आई। देखी तो सै, बताऊं कोन्या। देखी तो सै ना? हाँ, देखी। फिर तो बताऊं कोन्या। हैं? कोई फायदा ना बताना। कोई फायदा नहीं। हाँ। तो तू बता। फेर है ना माले जो करे, मन्नै देखी। अच्छा। फिर गाम का नाम मैं भी ना बताऊं। अच्छा। हाँ। चलो। तो बेबे, ज्यूकर उसका एक का छोरा था। हाँ। अर बेबे, वो लाग रहा नौकरी पै, आच्छी नौकरी थी वे। अर तो इब बेबे रिश्ता आळे भी आवे। वो बोल्या उसका बाबू, बोल्या, भाई, एक काम करिए बेटा, ना तो उल्टा बोलिए तेरी माँ के, या तमाशा दिखाण आळी लुगाई। हाँ। अर मन्नै भी हाथ नी लाया इसकै, न्यू माना अक भाई, मतलब, घर बसाणा। घर बसाणा सै, अर एक रस्ता में हचक लागै है। हाँ। न्यू कहूंगे इसी उतराण है, वा टिकण ना दे। हाँ। तो न्यू बोल्या, भाई, बाबू नै भी कदे नी धमकाई। पड़ोसियां के गुट बजाया हुआ, खेत में जाओ, खेत में बजा ले, किसे डोला बाबत, किसे गाळ का खाचा बाबत। हाँ। जमा रफली रही। अर तो बेबे फेर के ज्ञान करया। तो बेबे उस छोरे के रिश्ता आळे आ गए। तो बोले, भाई, नौकरी बता दी भाई, मतलब 2.5 किल्ले आवे हैं, नौकरी है। नौकरी अच्छी थी। तो न्यू बोल्या, ठीक सै, बोल्या, भाई, मतलब म्हारे नै गाम सै, थम छोरी नै देख आइयो, छोरी भी बहुत सुथरी। करिए बंद। किवाड़ मारिए। अर तो भी फेर वो छोरी देखण लेकर गए। वो बोल्या, बाबू, मेरे बेटा म्हारी उल्टी सुल्टी ना बोलियो। हाँ, कदे उड़ै भी बोले। उड़ै भी कदे तुम्हारी बेइज्जती करे। हाँ। अर मेरी बुआ नै बुलावां हां। अच्छा। हाँ, तेरी बुआ के करेंगी? हाँ। न्यू बोली, क्यां तै? तेरे घर तै लिकड़ै है। हाँ। बुला ल्यो। न्यू वो तो उन्हें भी राजी कोनी। और कदे नणदां टप्पे ठावै ना, कादी बेरा ना किसी हो। निकम्मे सैं। अर तो बेबे, इब उन्नै बुला ली बुआ रै, बोले, गोद भर के आणी बुआ, आ जियो। आ गई बेबे वहाँ। बोले बेबे नै, अरे भाई, बोले, इन्नै समझा के ले चलियो। कदे अगले का मतलब या ज्यूकर आड़ै बोलै, न्यू ए बोलै। हाँ। ए बोले, समझा तो दी, के मैं थम रोले रला दियो, बेबे बोलै। हाँ, और के करै? और के करां? हाँ। तो बेबे सारा कुणबा परिवार सारा ले जाओगे। हाँ। मैं तो किसे कै कोनी जा रही। बोले, तन्नै कौन ले जावै था? हाँ, इसी उतनै। इसी उतनै, बोले, मैं जाया करूँ। अर मैं ले जाऊंगा आदमियां नै। मन्नै नी बेरा, मैं तो किसे कै गई नी। बुला ले जितने बुलाणा हो, देश बुलाणा हो। हाँ, कौन ले जाए इसे? बोले, माँ, तू चुप रहो। बेबे, उनका जाडा तो रहा चढ़े। अर बेबे चले गए। हाँ। चले गए तो बेबे अपणे उसकी बहू नै लागी देखण। आओ, छोरी नै बुलाओ। न्यू बोली, ले आवां हां जी। बेबे पहले मतलब उन्नै पाणी दे दिया, फेर चाले की वा छोरी आ गई। अच्छा। बेबे, अच्छा, भुजिया दाल अर सब कुछ धर दिया। अर वो चाय पी लो जी। तो वा चाय लेके आगी, तो वे लखाई। जाड्यां टाइम था, स्याल ओढ़ ली। न्यू बोली, बुक्कल खोल। अर तो न्यू बोली, खोल देगी बुक्कल, वा नणद नै हाथ ला दिया। हाँ। बोला, खोल ले बेटा। अर तो उती न्यू लत्ता हटा दिया। ठीक सै। पसंद तो कर ली। हाँ, ठीक सै। अर तो बोला, जी देख लो। बोला, आदमियां नै और बुला लो। अर तो बेबे बोले, आदमियां ती कहण गए तो आदमी बोले कि देखे, म्हारै वा पसंद कर लेगी ना, तो न्यू समझ लो, सारे ही पसंद है। हाँ, सारे ही पसंद। पहले यो म्हारा भाई देखे जा रहा इसका सुसरा, हाँ, तो हमनै मतलब पसंद है। न्यू बोले, ना जी, फेर करा कौन सा का रह जा। हाँ। अर तो बुला लो। वो बोले, देखो जी, बैठा लो, हम तो पुचकारे द्यांगे। हाँ। तो भी वो बैठा दी बेचारी, अच्छा, वो लंगा लंगा पर आके ना। हाँ। अर तो बेबे वो पीसे दे ही गए। अच्छा। इब वा किसे नै ना देखी, वो तो सिर पै हाथ धरे अर पीसे देख लिकड़ जा, सिर पै हाथ धरे। देखणी आला घाटे होया करै। हाँ, वो तो अपणा उलाहणा तारण खातर ले जावां हां। देखै तो के तो छोरा देखेगा, के सासू, के फेर सुसरा। हाँ, सुसरा। हाँ, देख तो इनकी है, बुआ के भी न्यू है, राजी हो जाएगी, सूट मंगा ले। सही बात सै। हाँ। अर तो बेबे, ये सारे जणे कहण लगे कि भाई, मतलब, किसी की लागी थमनै? वो बोले, भाई दे, हमनै तो देखी कोन्या। पाछै पुचकारे थी, तळा नै मुंह था। हाँ, के बेरा किसी हमनै तो की लग गया। फेर बोल्या, माँ, तू बता। बोल्या, भाई, थारी घरवाली नै पूछ ले, उन्नै बेरा। बोल्या, फेर एक लोए ले गया बेबे उन्नै, न्यू बोल्या, पसंद सै कि नी? न्यू बोली, पसंद सै। और के, मन्नै तो पुचकार दे। अच्छा। बोल्या, ठीक हो गया। रोटियां की पूछण आवैं, न्यू कह बनवा द्यां के? हाँ। बोल्या कह दिए, बनवा देंगे। तो वे कह दिया, अगर रोटी बनवा दो। वे रोटी बनवा दी, खा पी के नै अर वे लेवा देई करके नै अर वे वा मोर्चा डाट के नै आगे घरां। आगे। बन गई बात। बन गई बात। तो वे धक धक काळजा तो बहुत करया। हाँ, करे सही से आदमी गेल्यां भी। जब कोई इसा हो जाए ना कि भाई यो बिगाड़ेगा, उसका तो करड़ा डर रहा है। हाँ। अर तो बेबे वो बोले, अक बोले, हाँ, फेर न्यू कहें तारा डूबेगा। अक बोले, ब्याह कर द्यां। बोले, 15 ही दिन रह गए, बोले, देख ल्यो जी। मतलब, फेर तो वा छुट्टी ना मिले। हाँ। फेर न्यू बोल्या, हम राजी सां। छोरी आले बोले, हम राजी सां, कोडे कर लियो। तो वे वो 15 दिन के भीतर वे वो ब्याह भी तैयार कर दिया। अच्छा। तो वे ब्याह तैयार कर दिया, तो इब कोई मांग मूंग की तो बात चाली नहीं। तो वे के दोगे, के लेओगे। अर तब वे अपना ठाठ बाट तै ब्याह कर दिया। अर वे वा ब्याहली आगी, ब्याहली आगी तो वे वा थापे थुपे लगवाए। अर वे वो रोटी टुक्का बनवाया, को रिश्तेदारी आ रही थी, उन्हें दिवा दुई, वो लौट गई। अच्छा। सो सा गए तो वा बोली सासू, हाँ। आए डाला नहीं ले आई? हाँ। तो वा बोली, बोल्या, माँ जी, के हो है डाला? न्यू बोली, फूट गए करम। ले। तन्नै डाले का कोनी बेरा, ओड़ै बड़ी सांडणी हो रही। हे बेबे, बोलण का भी ना बेरा। हाँ। बोल्या, हे ओड़ै बड़ी, बोल्या, सांडणी हो रही, तन्नै डाले का कोनी बेरा। बता। तो वा कुछ ना बोली बेबे, नहीं, हाँ, नहीं। के बेरा उसनै। अर तै न्यू बोली, नंगड़ सैं, डाला भी कोनी दे रख्या। बता। ये इसे इसे तो किस्से का भी कोन्या। हाँ। अर बेबे, उसके भाई भी उड़े थे। उसका भाई तो सो गए थे। हाँ, इब अच्छा, सोया पाछे सोया पाछे। अर तब बेबे तड़के वो भाई उठ के आए। अर तो बेबे तै मिले। हाँ। बोले, बेबे, कोड बर के तैयारी करेंगे ये? न्यू बोली, हाँ। भाई, वो तो कांगणा खिलवावांगे। हाँ। अर धोक मारण जाएंगे। हाँ। बोले, अभी कन्या लाऊंगे तो। बोल्या, भाई, फेर अपनी के चाल सै? बोल्या, भाई, फेर एक बात बनी। बोल्या, मेरी सासू सै तो छोली। बोल्या, डाला डूला के होया करे? हाँ। घर के भूल गए रे भाई, या तो गलत ना बोल गई। हाँ। अर तो बोल्या, बूझ ल्यां हम। हाँ। बोल्या, भाई, बूझ लो। तो बोले, मौसी, के भूल आए थे, के कहो थे? मेरी बेबे न्यू कह, के भूल आए? न्यू बोली, के भूल आए, मेरे करम फूट गए। इसी इसी रिश्तेदारी मिल गई। ले। बोले, मौसी, क्यों? हाँ। बता तो फिर भूल के आए। के कमी सै म्हारे में? के कमी होगी सी? न्यू बोली, डाला ही ना आया, और के दोगे? हाँ। जब डाला ही ना दिया, वो दो धड़ी थारे पर लाडू ना दिए गए। और तो के दोगे? गाड़ी का चक्कर में थी। गाड़ी का चक्कर था, मोटरसाइकिल दे रखी थी। हाँ। अर तो वो बोले, मौसी, फिर ले ही फोन करां, इब लेके आ जाएंगे। मैं तो बेबे, उनने फोन कर दिया। बोले, डाला भूल गई री माँ। बोले, अरे भाई, ये तो कोठा में धरया रहा लाडू वाला में, हाँ, अर म्हारे तो कोई याद रहा ना भाई। ले भाई, गाड़ी में ही भेजूँ मैं। हाँ। अर तो बोले, भेज दे, उसकी सासू तो गर्म हो रही है। हाँ। अच्छा, ये बेटा भेजूँ हूँ। हाँ। तो वे गाड़ी लेके भी आगी। अच्छा। गाड़ी लेके आगी तो बेबे उनने उतारा ना, जिसा साल में टेक्या वो न्यू मारया बगा के, न्यू बोली, हम के फूकांगे ये बीच ते, ले जाओ। बता। आए मौसी, बोले, इतनी हाण में के हो गया यो? हाँ। न्यू बोली, हो गया क्यों नहीं? मैं तो बांड लेंदी मन्ने। न्यू बोला, चाले की बात है मौसी, बहुत है करड़ा काम। हाँ। म्हारा तो करड़ा है, अपनी बेबे ने लेके चल दो लो। ला। बता वे, कोई बोलण की तमीज सै। जब रिश्ता तोड़ना हो ना, आदमी घणा निकम्मा हो जा सै। तो बेबे वा बोली, भाई बोलियो ना। हाँ। बेबे इतनी समझदार, न्यू बोली, बोलो ना। बोले, "हाँ, बोलां के, ये तो इब्बे कच्ची बीमारी कट जाएगी तो अच्छी रहेगी। अरे या तो बोला टन टकण कोन दे।" हाँ। अर तो बोला, घरां जाके सलाह मिला ले भाई, इब ना बोलो। हाँ। फिर बेबे उन्हें धोक भी मरवा दी अर कांगणा भी खिलवा दिया। बुआ आ रही थी बेबे, वो सी चुप करी गई। अच्छा। बस री, बस। हाँ। अर तो चुप करे गई तो बेबे इब वो भाई गाड़ी ले रहे थे अपनी, वो डाला लेके आ रहे थे। वो न्यू बोले, जी, जब थम राजी हो ना, तो हम अपनी बेबे ने बैठा ले जावां, थम आ जियो। हाँ। तो न्यू बोले, देख लो जी, जुकर थमने ठीक लागे हो, बैठे हो तो न्यू बोल्या। हाँ। अर वा न्यू बोली, रे, ले जाओ, ले जाओ थारी बेबे ने, म्हारे आला तो जाके दिखा दियो। हाँ। आज फिर उस बटेऊ तै नहीं बतलाई, वा के लिया बतला के पूछ तो उसते कहा, न्यू बोले, वे गए, अक बोला, जीजा, बोला, तेरी माँ तो घणी गरम हो रही सै, बोला, भूल भी जावे चीज। हाँ, कह नहीं सकता। हाँ, तो न्यू बोला, देख, मेरी माँ तो मेरा बापू भी डरया। हाँ। अर बोला, मन्ने भी डर लाग्या। बोला, क्यों? इतना क्यों डरा है? जब तो इतनी बोल रहा है, नहीं तो माँ इतनी बोल जावे, जब माँ सवाल पैदा नहीं। हाँ, बता। न्यू बोला, कुछ तो बात है। हाँ। न्यू बोल्या, हाँ, न्यू समझ लो, कुछ तो बात है। न्यू बोल्या, थम डाटे रहो मोर्चा। हाँ। जीजा नै हाथ जोड़ लिए। न्यू बोल्या, कोई बात नहीं, थोड़े दिन की बात है। अच्छा। तो बोल्या, कोई बात ना। बेबे, हाँ। इतने में वो का बाबू आ गया। अच्छा। वो छोरी का सुसरा। बोल्या, बेटा, के बात है? बोल्या, वो हम घरां गए थे, वो थोड़ा घर न्यू पड़ा था, दो चार घर छोड़ के। बोल्या, वो मेरी मौसी ना डट री, के बोल रहा है, के बोल रहा है, वो न्यू ना बेरा के के कह री सै। बोल्या, न्यू थोड़ा बोल्या करै। हाँ। न्यू बोल्या, बेटा, कोई बात नहीं, समझ जाएगी। उसने भी हाथ जोड़ लिए। उसने भी हाथ जोड़ लिए। बोल्या, या बीर तो न्यू समझ लो भी थारे ऊपर का है। हाँ। न्यू बोल्या, बेटा, थोड़े ही दिन और रहेगी, फिर तो इसी तलक कर देंगे। हाँ। एक बार, एक बार। अच्छा। हाँ, तो बेबे वो बोल्या, बेटा, जुकर भी वा कहवै ले जाओ थम, म्हारा छोरा आप आ जाएगा। हाँ। अर तो बेबे, इब वो तो लेके चाल दिए, पाछे तो छोरा तैयार हो रहा था, दो चार और लेके गाड़ी में बैठ लिया। हाँ। अर तो चाल पड़ा, छोरे उल्टी बुढ़ा ले गाड़ी, छोरे गाड़ी ने उल्टी बुढ़ा ले, अच्छी जाना चाहो तो। हाँ। वो बुआ और बोली, रे, ले जा, ले जा, जा, भोंकी जागी। हाँ। तो बोली, जाण ना देवै। जाण कोन देवै, हाँ। अटका लेने। ले। हाँ। अर तो इब वो तो चल्या गया। वो रहगी कुकांदी। हाँ। वो बुआ ने लागी कहण, थारा सारा ठहरया सै, ना तो पत्ता भी ना हल्ला इसका तो। अच्छा। तो बोली, बोल्या, ये अच्छी बात कोन्या, तन्ने ना तो कदे हम पूछे, हैं? अर बोल्या, ना तू बहू ने टिकण देवै, हाँ। तू ए रहवेगी इस घर में। हाँ, गलत। बोली, मैं ए रहूंगी, थमने बोल बाली बैठी रहो। ले। अर उस छोरे ने न्यू कह दिया था, बुआ, थम जाइयो मत इधर। अच्छा। दो चार दिन या बहू रोई थी ना, रहियो। हाँ। न्यू बोली, अरे, के मैं कह, हम तो जमा नहीं लगा पाँच चार दिन। कदे तू न्यू माना झोले ठा के डगर जाएंगे। हाँ। कोन जावां। हाँ। भाई ने समझा दी बेबे, उस छोरे ने समझा दी। तो बेबे वो जाके नी घर क्यां धोरै सलाह मिलाई। हाँ। बोल्या, बाबू, बोल्या, उड़ै बेबे की पार कोन पड़ै, वो तो न्यू बोल रहा है, वो तो लुगाई, वो सारे दोनों बाबू बेटा गुलाम हैं। हाँ, वो तो बोल नहीं सकते। वो तो बोल नहीं सकते उसके स्यामी। हाँ। अर तो बोल्या, भाई, ये तो इब काची बीमारी काटो। हाँ। बोल्या, नाट जाओ, यहाँ रही कोना घाल दे। हाँ, अर वो म्हारा हिसाब कर देंगे, दे दे सामान म्हारा। और के करिए? तो बेबे, इब वा छोरी बुला ली उनने। बोल्या, बेटी, उरा ना। बोल्या, या पार पड़ना सौदा कोन्या। बेरा कोन बेटा कित तोड़ गई। अर तो बोल्या, इब पंडा छुटा ले बेटी। न्यू बोली, नहीं पिताजी, न्यू नहीं होया करता। न्यू बोल्या, फिर उड़ै के वा तन्ने टिकण दे सै? हाँ। न्यू बोली, थोड़े दिन कोन टिकण दे, मन्ने बेरा है। अच्छा। अर फिर वा जमा टिकण देगी। हाँ। वा तो इसी टिकण देगी, वा सांस भी कोन पाड़ेगी, पर थोड़े दिन तो मन्ने डरना पड़ेगा। हाँ, डरना ही पड़ेगा। न्यू बोल्या, इतना तो तू मर लेगी। न्यू बोली, हाँ। कोई ना मरदा, रोटी तो खाण में मिल लेनी जरूर। अर थम, बोल्या, मैं कोई ना जाऊँ, दूसरे ब्याह कोन कराऊँ, न्यू कहेंगे छोड़ी हुई आई है। हाँ। बोल्या, ना। तो बटेऊ बुलाया। वो न्यू बोल्या, देखो जी, मतलब थोड़े दिन की बात है, घाल दो। अच्छा। कुछ भी नहीं कहेगी मेरी माँ। हाँ। बस पाँच चार दिन तो कहेगी, फिर कुछ नहीं कहेगी। अच्छा। देखो, हमने न्यू नहीं धमकाई, अक भाई बेइज्जती हो जाएगी, भाई रिश्ता में भी फर्क पड़े है। हाँ। और मतलब मैं मारूं तो न्यू कह दे बेटा नालायक सै, अपनी माँ ने पीटे, कौन रिश्ता कर देगा? हाँ, जो माँ ने पीटदा हो, बोल्या, थम भी ना करो, जब मैं न्यू बेरा पड़ जाए, माँ ने पीटे है। हाँ, माँ ने पीटे। अर एक न्यू कहो, अबे माँ ना, माँ का आगे कदे उल्टा ही ना बोल्या। हाँ। तो बोल्या, फर्क था इस बात में, बोल्या। जी उत लगाई इधर देख ले। हाँ, फिर भी बेटा उल्टा नहीं बोलता। बढ़िया बेटा सै। हाँ, और तो बोल्या, बेटा, हमने न्यू रिश्ता करया कि भाई, छोरा बहुत भागवान सै। और नौकरी भी अच्छी। न्यू बोल्या, बस थोड़े ही दिन और डट जाओ, फिर मेरी माँ भी डट जाएगी, सब कुछ डट जाएगी। तो वे उनका समझ में आगी, वा घाल दी। और तो वे ब्याह गी, तारण कोन आई। हाँ। बुआ ने तारी। हाँ। और तो बुआ ने चाय पानी दिया। अच्छा। हाँ, और तो के ताव थी सुना कि हाँ, उसकी बड़ा अच्छी लगे। और तो वे जब वो भीतर आन छोरा न्यू बोली, छोरे, जमा सर पर का खेल गया। न्यू बोल्या, कोई बात ना, मानी में होंदी राख। ले। टाल गया। हाँ, टाल गया, टाल गया तो बेबे ठीक, अपना बेबे सांझ होगी। तो बेबे रोटी टुक्का खा के सब सो गए। तो अब बुआ बोली उस तई, बहू तई, बोले, बेटा, उससे ऊपर चले जाओ। हाँ। तो बेबे वा चली गई ऊपर। तो बेबे नू बैठी पैड़ियां का धोरै। हाँ। अब छोरा डगर तो जाइए ऊपर। हाँ। और हमने इसी लुगाई देखने में नहीं आई थी। बता। और तो इब न्यू कह देना, तो फलानी की सासू उठा, धकड़ी की सासू उठा। हाँ। इसी सासू तो हमने देखी ही नहीं थी। देखी है कोनी। छोरा वे ऊपर चढ़ने लग गया, फट पकड़या कुर्ता। बता। न्यू ज्ञान कर बोल बाला, उस कमरे में सो जा। ऊपर चढ़ गया ना, कुआं में डाक मार जाएंगी। ले। ऊपर नहीं डगर जाएगा, हाँ। के रेल तले कटूंगी। आई घणी निकम्मी थी बेबे। तो वे बेटा उल्टा बोल गया, बोले, ना माँ, सो जाऊंगा कमरे में। मैं, अच्छा। क्यों जाऊंगा मैं? हाँ। नहीं जाऊंगा, सो जाओ आप। सो गया वे। हाँ। उसकी साकळ मार ली। और चोखा वा बाहरली साकळ ना मुंह दिखे। हाँ, ना तो मूंद भी दे। हाँ, मूंद भी दे री डाल की। हाँ। तो बेबे ये सो गए। हाँ। सो गए तो बेबे इतना 12-1 बज गया। ब्याह में पहले वारी सोया करें, हाँ, और फिर 12 हो 12 हो गई। और तो बेबे सो लिए ना, तो वो छोरा ऊपर डग गया। ऊपर डगर गया तो बेबे वो जांदे उसते कहे दुल्हन ने, अक बोले सो री। हाँ। वार होगी। वार होगी। तो भी वा शर्मांदी कुछ नहीं बोला। तो न्यू बोला के बोले, मेरे 5-4 दिन इतनी वार होया करेगी। फिर नहीं होगी कभी, 5-4 दिन का मोर्चा डाट। हाँ। तो फिर उसने कह दिया कि मैं जान गई, आपकी माँ से डर रही हो। हाँ। बोले, मैं भी तो जानू हूँ। हाँ, जाने से, हाँ, बोले, जब वो न्यू बोल रहे थे, तो वे दोनों जने फिर खूब बतलाए हुए। लड़की भी रो लड़का भी। हाँ, हाँ। न्यू बोला, कोई आंट नहीं, बोले, 5-4 दिन के भीतर या सही सुधर जाएगी। और बोला, तू काली मत मानिए। न्यू बोला, ना, मैं क्यों मानूंगी काली, मैंने बेरा पट लिया। हाँ। अब थोड़े ही दिन और चालेगी इसकी, फिर नहीं चालेगी। और तो बेबे इब दिन लिकड़या, वो उड़े सुत्या कमरा में। तो आई बेबे, चा का तो कप ले रही, और बाळां में कन्यू हाथ मारे, खाट पे बैठ के, आ बेटा उठ ले ना, ले चा पी ले। अच्छा। बोले, मैं सोण दे ना। हाँ। वारी सोए थे। हाँ। फिर न्यू बोली, ना बेटा उठ ले, अक देख वो आ रहे हैं रिश्तेदार, जाऊंगी, कुछ तैयारी तुरी करवा दे। और तो बेबे से बाळां में का हाथ मारा और जगाया लाडला। हाँ। अरे वे लाडला ने उठ के न मुंह माथ धोया, चा पी। हाँ। बेबे फिर वा रिश्तेदारी जाऊं थी, वा गई। और तो इब बाबू बेटा बतलाए। अच्छा। बोला, बेटा, तू न्यू ज्ञान कर, म्हैस खोल ले जा। बोला, बाबू, आज तू नहीं प्या के ल्यावे? न्यू बोला, मैं ना प्याऊं, तेरी बुआ और जा ली, सारी रिश्तेदारी। अच्छा। जा ली, बोले, आज इसका दो चार लाठी बढ़ा दूं मैं, या बहू ना उल्टी से उल्टी बोल लगी मैं। हाँ। न्यू बोले, अच्छा। बूढ़े ने भी पाछा ही हिम्मत हाँ, मौका टोया नहीं, क्यों वो रास्ता ही हमारा हो नहीं, मतलब बोला था। और तो बेबे फेर के ज्ञान करया, छोरा म्हैस खोल गया। और बेबे बुआ ली जा, और तो वा बहू चाली रसोई में कि भाई मतलब ल्या कुछ बना दूं, बर्तन बर्तन साफ कर दो, क्यों जब जाऊं जब तो घणे जूठे नहीं हो जाए। और वे पकड़ी चोटी, हाँ, पाछे ते। हाँ। न्यू बोली, चुटकी बजा, बोले, यहाँ से ठा अपणा बैग और चल आड़े। हाँ। बोला, के जी सूखा था, लाग्या लुग्या टोह दिया, गाड़ी क्यों नहीं दी तेरे बाप ने? लालचन थी तो इसका। हाँ, लालचन थी, बोल दिया, वो जो भीतर में था, बोल दिया। और तो वा बोली, अक बोला, माँ जी, बोला, थमने खोल करी थी कौन सी गाड़ी की? अक भाई, जितना ब्योंत था उतना दे दिया। और जब घणिया लाओ और तो ले गाड़ी भी दे दें, थमने बताइए कौन म्हारी मांग है। हाँ। न्यू बोली, म्हारे बाबू बेटा ना बोल सकदे, ये ना बोल सकदे। बोले, फिर तू जा रही थी, तू बोल पड़े रे। हाँ। ये मैं तो कोन बोलण दी। हाँ। वो बुआ और भी रंडी, वो भी नाटगी, न्यू बोली, तू ये ना बोल पड़ी है। हाँ। मैं बोलूँ तो गाड़ी खड़ी होंदी इबने। हाँ। और तो वे बेगन तारी, तो वे बेगन तारी तो बूढ़ा ने तो मौका देखना था। बूढ़ा आया, न्यू बोला, दूर हट ले बेटा। हाँ। और बे इतनी कामड़ी पाड़ी उसका, हाँ। साल में गेर के तोड़ दी। ले। न्यू बोले, आज बर्दाश्त नहीं होगी। और वे भीतर बाहर सुना ना गाल में, हाँ। भीतर लम गेर रहा। ठीक से मारया काम। और तो ये बेटी आई है, ये बेटी छुटाई है, ये बेटी, हाँ। मारा रुके। हाँ। और बे वा बहू भाजी फिर। अच्छा। अच्छी छतली से। भाई डर की बेचारी। डर गई, अक भाई, के होया? भाई, तो न्यू बोली, पापा, ओ पापा, ओ पापा बस, ओ पापा बस, आगड़ है, ओ पापा बस, डंडा पकड़ा, ओ पापा बस। न्यू बोला, बेटी लाग लेने दे दो चार और। न्यू बोला, ना पापा, ना, आगड़ गई। वो गेर के डंडा में चले रहा, जांदा रहा, जांदा रहा, घेर में चला गया। वो छोरा बोला, आ गया म्हैस प्या के, म्हैस बांध है। बोला, बेटा, वो तेरी माँ ने संभाल ली। बोला, क्या हो गया? बोला, संभाल आया। बोला, संभालनी तो थी। बोला, पापा, हुआ फिर न्यू हक ठीक सज गई। बोला, कोई गाल का नहीं आया? बोला, ना, किसे ने नहीं, भीतरली साल में गेर के संभाल दी। और तो आया तो वे वावड़ा पड़ी साल में, वो बहू थोड़ी उठे थी, और वा संभाल रखी चोखी। चोखी। बोला, माँ, क्या हो गया? सारी उम्र की कसर काट दी। सारी उम्र की कसर नहीं, बोला, पेटा नहीं भरया था भाई, न्यू भीतरे भीतर जली जांदा। अपना घर बसाने का। घर बसाने का मारया। और तो बोला, माँ, क्या हो गया? मन की रोड तेरा बाबू बोले चेत दी। हाँ, रो तो बोला, क्या तै? हाँ। इब के बताओ है? हाँ। बोला, क्या तै? हाँ। बहू ने कहूँ थी, बारह घरां ना रही है। बोला, तो रोवेगी माँ, हाँ। या कौन जावे? हाँ, उसमें भी हिम्मत होगी। हाँ, न्यू बोला, मैं भी नहीं बोलूँ था। अक भाई, म्हारी गाम में बेइज्जती होगी, न्यू कहेंगे, माँ का मारे से, माँ तो उल्टा बोले से। हाँ। बोला, या नहीं जावेगी। हाँ, या ना और नहीं इसके सामी तो ही बोल पावेगी। न्यू बोली, बेटा, मैं तो माफी मांगू। अच्छा, समझ गई। हाँ, के मैं नहीं कहूंगी। चोखा। तेरा बाबू न्यू कह दिए, बेटा, फेर नहीं मार। कदे लागे थे, नहीं लागे चोखे। और लागे के सच्चे पहले, वो तो मैं भूल गई। हाँ। वो भाती बुलाए। हाँ, वो उसके भाई फोन करया। हाँ, वो न्यू बोल्या कि भाई, मतलब, एक बार थम आ जाओ। बोले, हम भात भर के आए थे। हाँ। और बोले, इतनी हाण में के हो गया? हाँ। को रोला है? न्यू बोल्या, भाई, रोला सै। हाँ। तो बोल्या, रोला है तो आवांगे। तो इब न्यू बोल्या, मैं एकला ना जाऊं। भाई बोल्या छोटा, बोल्या, तू भी चाल। दोनों मोटरसाइकिल पर बैठ के आगे। बोल्या, के बात है? बाबू बेटा बैठे। न्यू बोल्या, यार, चंग रही सै, न्यू गाड़ी चाहिए। हाँ। न्यू बोल्या, क्यां तै बेबे, तेरा दिमाग में गड़बड़ हो रही है। गाड़ी ने बोल्या, अपना घर तै लियाओ, तेरा छोरा लाग रहा। हाँ, सही बात सै। न्यू बोली, ए रे, न्यू तो बुआर सर पाओ थे, न्यू थम सर पाओ, थारान की टाल कर दूंगी, कोई जरूरत नहीं हमारे ताई बोलण की। हाँ। हंडन पा करी हुआ सारा है। हाँ, फिर चाल थी। हाँ, चाल थी। वो न्यू बोल्या, ए बेबे, जै इसे पर रोला माचे ना, तो म्हारे तो आइए भी ना वे लड़के ना, और चाहे मारो, चाहे थारा खूंड बाजो, और चाहे बहू ने छोड़ो, और चाहे राखो। हम थारे बीच में नहीं, हाँ। म्हारा ना बड़िए भी कदे भी उसके ना। हाँ। वो तो चले गए, और वे बंद हो गया। उड़े घरा बंद हो गया, और मौका ठा गया। फिर न्यू बोली, बेटा, ना तो तेरा मैं मर खा जान जोगी। हाँ। और बोले, फिर माड़े बिघन मचाऊंगी, तो तेरा तो नहीं, तू भी हाथ ला गया। हाँ। तेरा बाबू सै, फिर न्यू मान लो, न्यू बोला, फिर कदे भी बोल दी पा जे बहू ने उल्टी। न्यू में मार मांगेगी, फिर न्यू समारी जावेगी। तो बेबे, वा तो बेटी, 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 हाँ बेटी, हाँ बेटी, कर ले जो, हाँ बेटी, जो कर। तो बेबे, जब वो भाई लेके गया ना, लेण आए। लेण आए, बोले, "बे, क्या हाल सै?" न्यू बोली, "मौज हो रही सै।" अच्छा। और तो न्यू बोला, "न्यू क्यों कर?" न्यू बोली, "ठीक पादरी बना दी।" हाँ। और घरां गई, घरां बेबे धक धक कालजा करे माँ बाबुआं का। हाँ। और तो बता तो दी थी फोन में भी, हाँ। बोले, "माँ डरो मत, सारा फिट सौदा हो रहा है।" फिर भी तो बैठ के बूझे, हाँ। बोले, "सब ठीक हो गया।" कही होगी, शर्म आई होगी, ये अपने घराना बताई। और कब थी वा भी। हाँ। और तन्ने बोली, "ए बेटी, हाथ जोड़ो सो, बेटी, कदे भी नहीं रोला होगा, थारे घरां मत बताइए, अक मेरी सासू पीट दी।" हाँ। और तो वा कहण लगी, बोला, "पापा, बोला, किसा का कहियो मत।" मौसी, के होगी, के हो रहा है? वो भाई ना, नहीं, नाइट की वाली, भाई, अच्छा, बूझियो मत। अच्छा। हाँ, एक पड़ोसन ने बूझी। हाँ। न्यू बोली, "आए, ब्याह कर दे, खाट में पड़ गई, क्या हो गया?" हाँ। न्यू बोली, "ये म्हैंस बांधू थी, म्हैंस ने टक्कर मारी, देख तो मैं लिल्ली सातल बना दी।" हाँ। और तो वे भेद तो किसे ने लाग्या कोनी, वा छोरी ने बेरा, छोरी ने जकरा चला था। अच्छा। और तो मने को थे मखा बेबे, इब तो उस सासू को ना रह रही, न्यू बोली, "ताई सै।" अच्छा। फिर मैं बोली, मखा खुट्टा मजबूत था। हाँ, फिर तो ससुरा भी बोला, सकड़ हो गया। मखा फिर क्यों कर? बोला, "ना बताओ तो किसा, मैं बताऊँ नहीं।" बोला, "फिर वहाँ बताऊंगी।" फिर न्यू बोली, "बताओगी तो घर गाम का नाम नहीं लेना चाहिए।" अच्छा। मखा ना, बेबे जुणसी ना करया हो, वा तो समझे गई होगी। बता दी, ही वो डरेवी को ना, हाँ। क्यों घणे दिन की आनी जानी होगी। हाँ। और तो बोला, था यो भी काम। तो बेबे राम राम बेबे। हाँ।